कोई है मंच के माध्यम से बार बार लगातार हार्दिक स्वागत अभिनंदन महादेव से निवेदन हर परिवार में सुख और शांति हो। आयोजन करता महोदय के परिवार के तमाम सदस्यगण और आज धार्मिक स्थल पर आयल तमाम महानुभाव सजन वृंद श्रोता समाज देवता स्वरूप जनता जनार्दन सबके हार्दिक स्वागत अभिनंदन और वंदन करता नहीं और निवेदन करब कि गाना बजाना में कोनो प्रकार के त्रुटि हो के तो अपन भाई भतीजे जो समझ के छपा और मेन के तन बढ़ाई सर और यूट्यूबर वाला भाई लोग भी आई बने हमारा माने चैनल के माध्यम से कार्यक्रम रुआ देख रहा बनी देश और विदेश में जहाँ भी ये आवाज जात होकर सबके हार्दिक स्वागत करब अभिनंदन करब और देश के प्रति महादेव से निवेदन करूँ कि देश के सुरक्षा और रक्षा महादेव रुआ करे बाबू बात में गुटका बा हम ना हई रानी हई हैया रानी के चलते मरद मरले बाबे आ तू हम राणो एकर बहिन बन के आइल बाड़ू हैया मार मरले बिया हाय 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 पायदा बो हाय दियादिल बिया के हथियारिन बिया हमरा के मरले बाड़ा मुअली के मरवा हो जात बानी नाती हम नाई हरा नाती बुढ़ऊ अपना बेटा को डॉट पकीना आका बथानी में बढ़ जाता तार बेटा मार के हमरे के मुआ नाती हम नहीं हरा नाती हम नहीं हरवा हो रउआ न अगुआ रहनी हमरा बियाह के नाती तू ही अगुआ रहल ए दादा कैसन हथियार तो बड़ा बाउन मेहरारू भी है भाई केना बड़ा बैद बैद नाती बैद नाती तू ही ओकरा गैस के दवाई कहले पड़ो नाती हम नहीं हरा हो नाती हम नहीं हरा हो तोहरो बहनिया देला सवारा के गाड़ी हमारा के गाड़ी हो हमारा के गाड़ी झाड़ू से मरले बिया तोर महतारी ए महतारी हो तोर भसुर बन कर गन गइरनी तू नाती गहना लेके जतने मरले वालो हम सब जना खानदान भर के मारे तीन नाती अंगूठी हमर मोंगटीका लेके भाग रहले चली महादेव रुआ के नहीं रोक रखे हैं चेन्नई मद्रास से साउथियन आदमी के नमस्कार तकबा बुढ़ऊ तकबा नाती तू रात भर अपना लड़का से मरवावता रहो अब बाथानी में हंसत तोहरो बहिनिया देला समारा के गाड़ी हमारा के गाड़ी हो हमारा के गाड़ी झाड़ू से मरले बिया एकर महतारी हो एकर महतारी अब हम खाइले बकिनी का जहरवा हो जात जो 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 अब बकिनी का जहरवा हो ते हमरा के कहत रे तोरा के हम जानत की रे तेहिन हइस रे ए बुढ़ऊ कसा के धराई रहले नी मन की बनता रू आ तू बुढ़ऊ आई के कोई देवता चरण गिरी हाय रहर में
निमन की बनता अब नहीं रहब नाती हम तारा घर में भौजी के भल लुग पिजर नहीं हार में अब ना पढ़ाई हम के प्यारा के पहाड़वा हो जात बानी नाती हम नहीं हरवा हो जात बानी नाती हम नहीं हरवा हो नाती हम नहीं हरवा हो जात बानी नाती हम नहीं हरवा हो ये आया नाती छोट देवर ई नाती कहतर जे भैया तू निकल जा हम आई संभार ले ऐसा देवर तरह क्यों ना मिली ऐसा देवर से प्यार करबू कोनो प्रकार के क्षति ना हो नो रिक्स नो गेम जैसे कोहड़ा छानी परोसन कोहड़ा भूया यहाँ से प्यार करबू ना कोनो टेंशन नहीं है अंतर इतने बजे तनी परिश्रम करे के पड़ी 1.5 घंटा ले कहे के पड़ी देखल जाओ के आइल बा तब कहे के